अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمدا عبده ورسوله قال الله تبارك وتعالى في كلامه المجيد والفرقان الحميد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قد أفلح من تزكى وذكر اسم ربه فصلى بل تؤثرون الحياة الدنيا والآخرة خير وأبقى وقال الله تبارك وتعالى في مقام آخر إن الذين يتلون كتاب الله وأقاموا الصلاة وآتوا الزكاة ولم يخش إلا الله وقال الله تبارك وتعالى في مقام آخر إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما दिल जे मोहब्बत सां दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुझा मुहतरम दोस्तों, भाइरों ऐं बुजुर्गो, अॼु कोई ॾिहाड़ो ईद जो ख़ुशीअ जो ॾिहाड़ो आहे। मुसलमाननि खे अल्लाह तबारक व ताला साल में ॿ ईदूं ॾिनियूं आहिनि। ॿ भेरा ख़ुशीअ जो अल्लाह तबारक व ताला मौक़ो ॾिनो आहे। ईद जे लफ़्ज़ जी माना ई आहे ख़ुशी। ईद जे लफ़्ज़ जी ॿी माना आहे मोती अचण वारी। हर 12 महीननि खां पोइ, रमज़ान खां पोइ ईद वरी मोटी ईंदी आहे। केतिरा ई भेरा ज़िंदगीअ में रमज़ान आयो ऐं वियो। ईद बि असांजे ज़िंदगीअ में केतिरा ई भेरा आई ऐं वई। सिखण जूं सम्झण जूं ॻाल्हियूं ही आहिनि त रमज़ान जो बार बार असांजे ज़िंदगीअ में अचण ऐं वापसि वञण। ईद बि केतिरा भेरा आई वरी वापसि वई। असां रमज़ान ऐं ईद मां पिरायो छा आहे? रमज़ान ऐं ईद असांखे ॾिनो छा आहे? रमज़ान ऐं ईद मां असां हासिल छा कयो आहे? सचपच अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त ईद हक़ीक़त में उन्हनि जी आहे जिन रमज़ान मुबारक जे महीने सां निभायो हूंदो। रोज़ा रखिया हूंदा, राति जो बीही करे जेतिरो वस हूंदुसि ओतिरो बीही करे अल्लाह ताला खे ॿाॾायो हूंदई, रब खां बख़्शिश घुरी हूंदई, माफ़ी घुरी हूंदई, अल्लाह ताला खे राज़ी करण जी पूरी कोशिश कई हूंदई, मस करे पंहिंजो पाण खे गुनाहनि खां बचायो हूंदई, नेकिन करण जी पंहिंजो पाण में हिम्मत ऐं जज़्बो रखी करे अॻिते वधियो हूंदो, नेकियूं कयूं हूंदई। पोइ हुन जे आॾो ईद आई त हक़ीक़त में ईद उन्हनि जी आहे। ईद ख़ुशीअ जी आहे। चवंदा आहियूं असां बि ईद ख़ुशीअ जी आहे, पर जे ख़ुशी न आहे त हज़ारों ईदूं अचनि ऐं वञनि, ख़ुशी न आहे त ईद जो को फ़ाइदो ई कोन्हे। ऐं मां चवंदो आहियां त ख़ुशी तॾहिं आहे जॾहिं दिलि सही आहे, दिल के अंदर में को फॉल्ट कोन्हे,
दिल जे अंदर में को फतूर कोने, दिल जे अंदर में को दिल के बिगाड़ण वारो मसलो कोने, ख़ुशी आहे पोइ। पर जेकॾहिं हीअं चवां त ख़ुशी उन्हनि माण्हुनि खे थींदी आहे जेको तंदुरुस्त हुजे, बीमार माण्हू जी कहिड़ी ख़ुशी आहे जेको बिस्तरे ते पियो हुजे। अञा जे हीअं चवां त ईद ऐं ख़ुशी उन्हनि जी आहे जिन खे अखियूं हुजनि, जेको हुन दुनिया जे रंग बिरंगी मंज़र खे ख़ुशियुनि खे ॾिसी बि सघे। अञा हीअं चवां त ईद उन्हनि जी आहे जेके पंहिंजे पेरनि सां घुमनि बि सही, पंहिंजे अखियुनि सां ॾिसनि बि सही, जिस्मानी तौर ते तंदुरुस्त बि हुजनि, दिलि बि उन्हनि जी दुरुस्त हुजे, पोइ चइबो त हाओ कामिल मुकमल ईद इन्हनि जी आहे। इहे सभु शयूं असांखे दुरुस्त रखणियूं पवंदियूं, तॾहिं असांखे ईद जो फ़ाइदो थींदो। पोइ असां मुस्लमान आहियूं, असांजे मथां अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कुझु ज़िमेदारियूं आहिनि। अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जे तरफ़ खां असांजे मथां कुझु हक़, कुझु हुकूक लागू थियल आहिनि। असांखे पंहिंजे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे ॿुधायल उन तरीक़े खे अपनाए करे उन्हनि हुकूकनि ते अमल कंदे ज़िंदगी गुज़ारणी आहे। रमज़ान मुबारक जा रोज़ा रखंदा आहियूं, अल्लाह ताला जी तरफ़ खां हुकुम आहे, फ़र्ज़ आहे। या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम, ईमान वारो तव्हांजे मथां रोज़ा फ़र्ज़ कया विया आहिनि। हाणे हर हिक जे मथां रोज़ा फ़र्ज़ आहिनि। हर हिकु मर्द औरत जेको बि बालिग़ आहे, जवान आहे, उनजे मथां रोज़ा फ़र्ज़ आहिनि। पोइ जेकॾहिं कोई रोज़ा नथो रखी सघे कंहिं मर्ज़ जे करे या सफ़र ते थो वञे, हिन जी ज़िंदगी मुसलसल सफ़र में थी गुज़रे, या इहो सॼो महीनो कंहिं सफ़र ते निकितल आहे, सफ़र जे दौरान रोज़ो नथो रखी सघे, या मरीज़ आहे, जेकॾहिं रोज़ो रखंदो त हुनजो मर्ज़ वधी वेंदो, अञा वधीक परेशानी में मुब्तला थींदो। अल्लाह तबारक व तआला अहिड़नि माण्हुनि खे इजाज़त ॾिनी आहे, तव्हां रोज़ा भले न रखो, पर जॾहिं तव्हांजो सफ़र ख़तमु थी वञे, घर अमन सां वापसि मोटी अचो, त पोइ ओतिरा रोज़ा ॻणे वरी क़ज़ा कजो जेतिरा न रखी सघियो। पर जेकॾहिं मरीज़ आहियो, न रखी सघिया आहियो, रमज़ान खां पोइ तव्हांजो इहो मर्ज़ ख़तमु थी वियो, अल्लाह ताला सिहत ॾिनी, त पोइ उहे रोज़ा जेतिरा तव्हांजा मर्ज़ जे हालत में, बीमारीअ जी हालत में रहिजी विया, उहे तव्हांखे सिहत में अचण खां पोइ, तंदुरुस्त थियण खां पोइ ॻणे करे ओतिरा क़ज़ा करणा। हाणे वरी सवाल पैदा थियो त साईं, बीमारी अहिड़ी अथसि जेका ज़िंदगी भर जी वफ़ादार आहे, अहिड़ी बीमारीअ में कोन थो रखी सघे रोज़ा। को फालेज जो मरीज़ आहे, को शुगर जो मरीज़ आहे, को अहिड़ो दिलि जो मरीज़ आहे, या कंहिंखे के अहिड़ा मर्ज़ आहिनि जंहिंजे दौरान हिनखे दवा मुसलसल खाइणी आहे, छॾींदो त मर्ज़ वधंदुसि। हाणे उनखे न बीमारी छॾींदी, न कोई न बीमारीअ मां सिहत जो नालो ई हिनखे रखिबो, त हाणे चाक थी वियो आहे, बिना दवा जे हलंदो आहे। त पोइ उहो माण्हू कीअं करे? अल्लाह ताला उनजे लाइ बि फरमायो त पोइ उहो माण्हू रोज़नि जो फिदियो अदा करे। फिदियो हर हिकु रोज़े जे एवज़ में पौणा 2 सेर कणक जा या उनजी क़ीमत हर हिकु रोज़े जे एवज़ में अदा कंदो। इहे कंहिंखे ॾियणा आहिनि? पौणा 2 सेर उन माण्हूअ खे जंहिं वटि ज़कात जेतिरी मिल्कियत न हुजे। असां सम्झंदा आहियूं त ज़कात 7.5 तोला सोन जंहिं वटि हुजे, शरीयत जो हुकुम आहे, या 52 तोला चांदी या उन जेतिरी रक़म उन वटि घर में मौजूदु हुजे। पर जेकॾहिं कंहिं वटि एतिरी रक़म कोन्हे त उहो माण्हू ज़कात कढण जो हक़दार कोन्हे, उनजे मथां ज़कात फ़र्ज़ कोन्हे त अदा करे माण्हुनि खे ॾे। त पोइ ज़कात पाण कढण खां त बची वियो, पर कंहिं ॿिए माण्हूअ खां ज़कात वठंदो बि न, छो त पाण एतिरो मिसकीन कोन्हे जो ॿियनि जे ज़कातुनि ते गुज़ारो करे। लिहाज़ा पंहिंजी हिमत करे, पंहिंजी ज़िंदगीअ जो गुज़र सफ़र पंहिंजे हिमत सां जुस्तजू सां करे ऐं हलेसि पियो थो हलाए। टियों तबिको इंसाननि जो इहो आहे
हिकिड़ो तबिको आहे इंतिहाई मालदार जिन जे मथां ज़कात फर्ज़ आहे, उन जे मथां क़ुर्बानी बि फर्ज़ आहे, अदा कंदा अचनि, क़ुर्बानी कंदा अचनि। ॿियो तबिको उहो आहे जिन जे मथां ज़कात फर्ज़ कोन्हे, क़ुर्बानी बि वाजिबु कोन्हे, एतिरा पैसा ई कोन्हनि। पोइ इहे माण्हू न ॿिए खां ज़कात वठंदा, न के पंहिंजे मथां ई शरीयत उन जे मथां हुकुम कयो आहे त पाण ॿियनि खे ज़कात ॾियो, छो त विचोला थिया। टियों तबिको इंसाननि जो उहो आहे जेके मिड़ई वीचारा गुज़र सफ़र कंदा आहिनि, मिड़ई मज़दूरी कंदा आहिनि, थोरी थकी मज़दूरीअ सां 5 रुपया पंहिंजे ज़रूरतुनि खे हासिल करण जे लाइ थोरी घणी महिनत कंदा आहिनि, पर उन्हनि जे लाइ हिनखे चुप करायो। वो गुज़र सफ़र करण वारा माण्हू वीचारा बज़ाहिर कॾहिं ईअं बि हूंदो आहे त कंहिं माण्हूअ खे पंहिंजो अंत ॾेखारींदा न आहिनि, बज़ाहिर अहिड़ा अच्छा भला सुठा लटा कपिड़ा पाए करे घुमंदा आहिनि जो ॿियो को माण्हू सम्झे त यार हे त ठंड फूक वारो माण्हू आहे, अमीर तरीन माण्हू आहे, सदाईं अछो उजरो लॻो घुमंदो थो, त हिनखे कंहिंजी ज़रूरत कान्हे, हले किथां थो आणे जो इहो ईअं ख़ुशि थो घुमे, आहे बि ग़रीब। पर सच पच गहरीअ नज़र सां ॾिसबो त इहो वीचारो पंहिंजे गुरबत जो हाल कंहिंखे ॿुधाइण नथो चाहे, तॾहिं पाण खे साफ़ सुथरो थो रखे। जॾहिं साफ़ सुथरो थो रखे पाण खे, ऐं असांजे नज़र में असांजे आस पास में ॿुधण सां ॾिसण सां मिटी माइटी रिश्तेदारी समूरनि मामलात सां हुनखे परखियो वियो आहे त आहे ग़रीब, पर घुरंदो बि कंहिंखां कोन्हे, आहे ग़रीब, मुस्तहिक बि आहे, पर यार सुवाल करणु इन जी आदत कान्हे, पाण खे ग़रीब ऐं मिसकीन महसूस बि कोन कराईंदो आहे। ऐं हिकिड़ा वरी इन ई तबिके में अहिड़ा माण्हू आहिनि जेके सदाईं वीचारा घुरंदा रहंदा आहिनि, सदाईं घुरंदा रहंदा आहिनि, विख विख ते घुरंदा रहंदा आहिनि, विख विख ते पंहिंजी ज़रूरत जी शिकायत दोस्तनि मिटनि माइटनि वटि चङनि मुख़ैर माण्हुनि वटि कंदा रहंदा आहिनि। लिहाज़ा शिकायत करण बि सुठी कोन्हे, पर ज़कात जा ऐं फितरे जा हक़दार उहे माण्हू आहिनि जेको हेठियों तबिको आहे। मां त चवंदो आहियां जेको रेड़ो हलाईंदो आहे न, रेड़ो, उहो बि ग़रीब आहे, उनखे बि ज़कात ऐं फितरो ॾिजे। मज़दूर जेको सॼो ॾींहुं सॼो साल मज़दूरी थो करे न, भले 2000 रुपया कमाए, उनजे घर जो ख़र्च वरी 2000 खां वॾो हूंदो, उहो बि मुस्तहिक आहे, उनखे बि ॾिजे। पर इन्हनि सभिनी माण्हुनि में जेको रिश्तेदार वधीक हुजे न, उनखे अदा करण में अञा वधीक फ़ाइदो, डबल अजर आहे। हिकु शरीयत जे हुक्म ते अमल करण जो सवाबु आहे, ऐं ॿियो पंहिंजी मिटी माइटी रिश्तेदारी बरक़रार रखणु, उनखे कुर्ब सां पाण सां जोड़णु, उनजो डबल सवाबु आहे। इहे सभु शयूं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सेखारियूं त रोज़ो फर्ज़ आहे, रखणो आहे, न रखी सघियासीं कंहिं सबब जे करे त उहे वरी सबब ख़तम थिया, मर्ज़ वियो, सफ़र वियो, उहे क़ज़ा करणा आहिनि, पर न क़ज़ा करे सघियो हिन जे करे त उहो मर्ज़ ई कोन थो वञेसि जो रोज़ा रखे, त पोइ हर दफ़े रमज़ान जे रोज़नि जेतिरा रोज़ा 29 थिया या 30 थिया उहे ॻणे करे ओतिरो फिदियो अदा कंदो ईंदो। हिक ई वक़्तु कंहिं माण्हूअ खे उहो सभु फिदियो ॾेई छॾे कंहिं ग़रीब खे त बि ठीकु आहे, हर रोज़ हिकिड़े फिदिये जो रमज़ान में हिकिड़े माण्हू ग़रीब खे ॾींदो अचे त बि ठीकु आहे, 2, 3, 5 ग़रीबनि खे गॾे करे तक़सीम करे विराए करे ॾे 30 रोज़नि जो फिदियो त बि ठीकु आहे। फी फिदिये जी क़ीमत इहा थींदी 2.25 सेर कणक जी क़ीमत, एतिरी क़ीमत अदा कंदो। हाणे तव्हां असां सम्झंदासीं त फिदियो या वरी उमूमन असां फितराने जो लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं, शरीयत चयो आहे, असां चवंदा आहियूं ईद उल फितर, ईद उल फितर, फितराने जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो वियो आहे। असां सम्झंदा आहियूं त फितरो बि उहो माण्हू अदा कंदो जेको मालदार आहे ऐं जेको पाण ज़कात अदा कंदो आहे, एतिरी मिल्कियत अथसि। हालांकि इहा ॻाल्हि कोन्हे, इहा असांजे सम्झ जी हिकिड़ी ग़लती आहे। ज़कात जे लाइ सोन हुजे 7.5 तोला, जे न त एतिरी वरी रक़म हुजे। ज़कात जे लाइ ॿियो शर्त 52.5 तोला चांदी हुजेसि पंहिंजी ज़ाती मिल्कियत में, या उन जेतिरी क़ीमत हुजेसि। ज़कात जे लाइ इहे 2 शयूं आहिनि। टियों शर्त ज़कात जे लाइ इहा त वापार जो कारोबार जो माल हुजेसि, घर जे अंदरि ढोर ढगा अथसि वापार जा, या दुकान अथसि, या फैक्ट्री अथसि, का कंपनी अथसि, कोई बि वापार जो माल अथसि, उन जी क़ीमत चांदीअ जे 52.5 तोला रक़म खे पहुची थी वञे त बि उनजे मथां ज़कात वाजिबु आहे।
ज़कात जे लाइ इहे 3 शर्त आहिनि, यादि करे छॾियो। मुंहिंजा भाइरो, असां मुस्लमाननि जे मथां दीन सिखी करे ज़िंदगी गुज़ारणी लाज़िम आहे, फर्ज़ आहे। छा ख़्याल आहे? मां थोरो मिसाल ॾियां। हिकिड़ो छोकिरो नौजवान असांजो गाॾी मोटरसाइकिल हलाइणु चाहे थो, सिखियल कोन्हे, मोटरसाइकिल ॾिबसि त छा ख़्याल आहे? मोटरसाइकिल जो हशर कहिड़ो कंदो? अञा सिखी खे गाॾी ॾिबी त कीअं हलाईंदो? पाण मरंदो या ठोकींदो, कंहिंखे ॿिए खे मारींदो, गाॾीअ जो मोकारो कंदो, हंधि हंधि हुनखे दसींदो, केरींदो, चुटींदो, भञंदो। दर्ज़ को हिकिड़ो सिलाई करणु छोकिरो सिखियो कोन्हे, उनखे मशीन ते विहारींदासीं त मशीन जी हालत कहिड़ी कंदो, वॻे जी हालत कहिड़ी कंदो, पाण सां कहिड़ी हालत कंदो। अञा सिखियो जेकॾहिं राज़ो जॻह ते बीहारींदासीं, जॻह जी हालत कहिड़ी कंदो, मालिक जी नुक़सान केतिरो कंदो। असां अण सिखिया मुस्लमान ज़िंदगी गुज़ारींदासीं त दीन जो कहिड़ो असरु कंदासीं? वॾो जुर्म ही आहे असां वटि। असां मुस्लमान जेके आहियूं सभु मुफ़्ती आहियूं, असां मुस्लमान सभु ॿोली आलिम आहियूं, असां सभु हकीम डॉक्टर आहियूं, सभु तबीब आहियूं। असां में सभु जेके आहिनि काज़ियुल क़ुज़ात जज आहिनि। असां में हर हिकु जेको आहे क़ौम जो वॾो ऐं सरबराह आहे। हर हिक में इहे ख़ुसूसियतूं आहिनि। कंहिंखे थोरो बुखार बीमारी थी, अरे पोइ पेनाडोल खाई आहे न, चरिया वरी चवंदुसि न न अरे पोनिस्टान खाई आहे, डॉक्टर थी वियो उते ई। जंहिंसां मिलंदो उहो ॾस ॾींदुसि, को कहिड़ो ॾींदुसि, को कहिड़ो ॾींदुसि, हिनजो दिमाग़ ख़तमु थी वेंदो। त हाणे मां चवणु कहिड़ी ॻाल्हि थी वठां। वरी जेका ग़लती ॾिसंदा फौरन जज थी करे, इहो ग़लति आहे, इहो त ग़लति आहे, इहो हीअं थिया, सभु जज। वरी कंहिंखां निमाज़ में, रोज़े में, कंहिं शइ में भुल थी, बाबा तुंहिंजो त रोज़ो वियो भली पियो, तुंहिंजी निमाज़ वई अदा कोन थी बाबा। सभु मुफ़्ती, असां सभु मुफ़्ती, सभु डॉक्टर, सभु जज, सभु ऑफिसर, पोइ बाक़ी हेठियों कोई त हुजे जेको सिखे। असां अण सिखिया मुफ़्ती, अण सिखिया जज, अण सिखिया असां जेके आहियूं न, असां पंहिंजे दीन जो मुस्लमाननि ईअं खानो ख़राबु कयो आहे। जीअं मोटरसाइकिल सिखी करे हलाइबी आहे, काई बि गाॾी सिखी करे हलाइणु लाज़िम आहे, मशीन ते दर्ज़ के कम जे लाइ सिखी करे कपिड़ो सुबणु लाज़िम आहे, पंधु सिखी करे रोड ते घुमणो आहे। नंढे ॿार खे रोड ते छॾींदा आहियूं, कॾहिं बि न छॾिबो, सेखारे करे पोइ छॾिबो। मुंहिंजा भाउ, असांखे दीन सिखी करे ज़िंदगी गुज़ारणी आहे। असां दीन सिखियो न, ईअं ज़िंदगी गुज़ारियूं था, असांजो खानो ख़राबु तॾहिं आहे। बहरहाल मां अर्ज़ु पियो कयुमि, असांखे इहे शयूं कुझु सिखणियूं पवंदियूं। ज़कात जे लाइ 3 शर्त हूंदा आहिनि। 7.5 तोला सोन हुजे या उन जेतिरी क़ीमत हुजे। ॿियो शर्त 52 तोला चांदी हुजे या उनजी क़ीमत हुजे। टियों शर्त वापार जो माल हुजेसि, ज़ाती घर जो खाइण पीअण इस्तेमाल जो अन्न, भले 100 बोरियूं पियूं हुजनिसि, खाई वेंदो आहे पियूं हुजनिसि, वापार जूं आहिनि, वापार जो सामान आहे, उहो बि 7.5 तोला चांदीअ जे रक़म खे पहुचे थो त बि हुनजे मथां ज़कात वाजिब आहे। इहे 3 शयूं ज़कात जे लाइ लाज़िम आहिनि। जंहिं माण्हू वटि एतिरी मिल्कियत हूंदी ऐं उनखे साल पूरो गुज़रियो हूंदो, ही उनजो मालिक हूंदो, हिन जे मथां कर्ज़ बि कोन्हे जो हिनखे इहो माल विकिणी करे कर्ज़ ॾियणो आहे, ईअं बि कोन्हे पंहिंजो आहे, कंहिंजो उधारो बुधारो बि कोन अथसि, बिल्कुलु निजो पिजो पंहिंजो अथसि। इहे 3 शर्त लभनि था। साल पूरो थी वियो आहे, मिल्कियत हिनजी पंहिंजी आहे, इन जे मथां ज़कात फ़र्ज़ आहे। इनखे पूरे माल जी 40% अल्लाह ताला जे नाले ते ॾियणी आहे ग़रीबनि ऐं मिस्कीननि खे। इहो आहे ज़कात जो शर्त। हाणे असां जॾहिं चवंदा आहियूं त फितरो अदा कबो, फितरो ॾियणो आहे, केरु ॾींदो? असां सम्झंदा आहियूं त फितरो बि उहे माण्हू ॾींदा जेके ज़कात ॾींदा आहिनि। असां न सम्झूं, इहा ग़लती आहे। ज़कात जे लाइ 4थों शर्त हिकिड़ो, फितरे जे लाइ 4थों शर्त हिकिड़ो ॿियो बि आहे। ज़कात जा 3 शर्त यादि आहिनि। सोन हुजे 7.5 तोला या हुनजी क़ीमत, ॿियो शर्त चांदी हुजे 52 तोला या हुनजी क़ीमत, वापार जो माल हुजे चांदीअ जेतिरो या सोन जेतिरो या हुनजी क़ीमत जेतिरो। इहे 3 शर्त आहिनि ज़कात जे लाइ, उन माण्हू जे मथां ज़कात फ़र्ज़ आहे। 4थों शर्त हिकिड़ो ही मिलायो त घर जे अंदरि सामान आहे पर ज़रूरत खां ज़ाइद आहे। घर जे अंदरि सामान आहे पर ज़रूरत खां ज़ाइद आहे। घर जो ई प्लाट वरितल आहे पर ज़रूरत में फ़िलहाल न पियो आहे। घर ठाराईंदुसि पर ज़रूरत में न, 50 लख जो आहे, 30 लख जो आहे, 10 लख जो आहे, ठाराईंदुमि घर पर मुंहिंजे ज़रूरत में फ़िलहाल कोन पियो आहे, खपाईंदुमि बि कोन, इहो ज़रूरत खां ज़ाइद आहे। घर जे अंदरि सोफ़ा सेट आहिनि क़ीमती, घर जे अंदरि क़ीमती घड़ियूं, क़ीमती ज़ेवर आहिनि जेके इस्तेमाल खां ज़ाइद आहिनि। हिकिड़ा पाता पिया आहिनि औरतुनि खे, पोइ उहो 10 तोलनि जो हुजे, भले पातो पियो अथसि, इहो हिनखे ठहे थो, अल्लाह ताला फरमायो माफ़ आहे। जेको वाधारो अथसि, वांदो अथसि, पियो अथसि।
बंदे की कीमत आहे, घड़ी आहे, मुंडी अथसि, हार अथसि, लाकेट अथसि, इहे सोना ज़ेवर पिया आहिनि, पर 7.5 तोलनि जेतिरा न आहिनि, 52 तोला चांदीअ जेतिरा बि न आहिनि, ज़रूरत खां ज़ाइद आहिनि, इनखे सामान शुमार करे हिनजी कीमत कबी। इहा कीमत जेकॾहिं 52 तोला खे पहुचे थी, इन जे मथां बि सदक़तुल फितर वाजिब आहे। सुले लेखे मां खणी हीअं चवां, चांदीअ जी उमूमन अॼुकल्ह जेका रक़म हले थी 29,000 ऐं कुझु हले थी, या हर रोज़ घटि वधि थिए थी। विच रमज़ान में 31,000 खां बि चढ़ी वई, त बहरहाल एतिरी हले थी। सुले लेखे बुज़ुर्गनि लिखियो आहे 3100 रुपया, 31,000 न 3100 रुपया। त बुज़ुर्गनि लिखियो आहे अंदाज़े सां 1,79,000 ऐं कुझु रुपया, माना 1,80,000। जंहिं वटि एतिरी क़ीमत या एतिरो सामान ज़रूरत खां ज़ाइद जंहिंजी क़ीमत एतिरी ठहे थी, उहो घर में मौजूदु आहे, कर्ज़ बि कोन्हे, कंहिंजो हिसाब किताब लहिणो लेखो बि कोन्हे, इहा क़ीमत घर में मौजूदु आहे, इहो माण्हू सदक़तुल फितर अदा कंदो, इन जे मथां वाजिब आहे। मुस्लमान आहे त कंहिंजो ॾींदो, पंहिंजो ॾींदो, पंहिंजे घरवारी जो ॾींदो, घरवारी पाण पंहिंजो अदा करे थी त जी बिस्मिल्लाह। औलाद अथसि उन्हनि जो ॾींदो, जेकॾहिं जवान आहिनि पाण पंहिंजो अदा कनि था त बिस्मिल्लाह, न त पीउ माउ जे मथां लाज़िम आहे। जेके बि ॿार जीअर आहिनि, घर जा भाती जेतिरा बि जीअर आहिनि, पीउ माउ पंहिंजो बि पंहिंजे घरवारी ॿारनि सभिनी जो कंदा, सभु ख़ुदि कफ़ील आहिनि, सभु अलॻि थियल आहिनि, वॾा आहिनि, जवान आहिनि, ॿारनि बचनि वारा आहिनि। हाणे हर को पंहिंजनि जी करे पीउ माउ जे मथां ज़िम्मो लथो। एतिरे ताईं जो ईद राति जेको ॿार ॼमी वियो आहे न, सुबुह थियण खां पहिरियां अल्लाह जे रसूल फरमायो, जे क़बर आख़िरत पछाड़ी सवान थो चाहे त उन ॿार जो बि फिदियो ॾेई छॾे, फितरो उन ॿार जो बि ॾेई छॾे। इहे छो ॾींदा आहियूं फितरा? हिन जे करे त असां रोज़ा जेके रखंदा आहियूं, उन्हनि रोज़नि में केतिरियूं असां खां कमियूं कोताहियूं थींदियूं आहिनि, केतिरियूं उन्हनि कमियुनि कोताहियुनि खे अल्लाह तबारक व तआला इन्हनि असांजे फितराने सां पूरो कंदो आहे। जीअं फर्ज़ निमाज़ पढ़ंदा आहियूं, फर्ज़ निमाज़ जे अंदरि जेके असां खां कमियूं कोताहियूं थींदियूं आहिनि, उहे असांजे सुनतुनि ऐं नफ़लनि सां पूरियूं करे अदा कंदियूं आहिनि। फर्ज़ निमाज़ खे अल्लाह ताला दुरुस्त बणाईंदो आहे। जे सुनतूं नफ़ल न पढ़ियासीं त फर्ज़ अधूरो ई रहिजी वेंदो। जेकॾहिं फितरानो अदा न कयोसीं त रोज़ा असांजा जहिड़ा अदा करणा हुया उहे ओड़ा ई रहिजी वेंदा। इहे अदा करणा आहिनि। ऐं हिनखे माण्हू वबाल न सम्झे, हिनखे पंहिंजे मथां चटी बि न सम्झे। अल्लाह तबारक व तआला क़ुरान पाक जे अंदरि फरमायो आहे, इन्नल लज़ीन यतलून किताबल्लाह व अक़ामुस्सलात व अनफ़क़ू मिम्मा रज़क़नाहुम व लम युसिर्रू अला मा फ़अलू व हुम यालमून। ॿी जगह ते अल्लाह ताला फरमायो, यरजून तिजारतन लन तबूर। असां सां 3 क़िस्मनि जो वापार जंहिं माण्हूअ कयो उहो कॾहिं बि खसारे में न हूंदो। अल्लाह बि फरमाए थो असां सां वापार करे 3 शयूं असां सां वापार में रखे। निमाज़ जी पाबंदी कंदो अचे, क़ुरान पाक जी तिलावत कंदो अचे, पंहिंजे माल खे ईअं ख़र्च करे जीअं असां हिनखे चयो आहे। असां कीअं, अल्लाह ताला कीअं फरमायो आहे, मालदार आहे त जेको उसूल ॿुधायोसीं ज़कात अदा कंदो अचे, ऐं ओतिरो माल अथसि त फितरानो बि अदा कंदो अचे। 3 ॻाल्हियूं अल्लाह से फरमायूं, क़ुरान पढ़ंदो अचे, अमल कंदो अचे, वसार। सभु बुज़ुर्ग बि त कोन थींदा, सभु वलीअ बि त कोन थींदा, सभु वॾा मुफ़क्किर मुहद्दिस बि त कोन थींदा। क़ुरान पाक पढ़ंदो अचे, उन ते वसार अमल कंदो अचे। निमाज़ पढ़ंदो अचे, वसु करे पंहिंजे निमाज़ुनि खे ख़राब न करे, निमाज़ुनि ते पाबंदी करे सुहिणे नमूने सां अदा कंदो अचे। 3 नंबर ते जेको माल ॾिनो अथसि उनखे असांजे ॿुधायल तरीक़े ते ख़र्च करे, छो त ॾिनो बि असां आहे, उनखे ख़र्च बि असांजे तरीक़े सां करे। इहे 3 शयूं जे माण्हू कयूं, अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, यरजून तिजारतन लन तबूर। इहो अहिड़ो वापार अथसि असां सां कई, इन में कॾहिं बि टोटो ऐं खसारो कोन खणंदो। अल्लाह तबारक व तआला जो हुकुम असांखे मञणो आहे। नथा मञूं जीअं असां में आदत हूंदी आहे, निमाज़ूं कोन था पढ़ूं, रोज़ा कोन था रखूं, कूड़ हुकुम आहे त न ॻाल्हायो, ॻाल्हायूं था, हुकुम आहे ज़िना न कयो, कयूं था, हुकुम आहे त बिछड़ाई बुराई वारा कम न कयो, पर कयूं था, नथा मञूं, पोइ नतीजो छा निकिरंदो? जेको माण्हू अल्लाह तबारक व तआला जे हुकुमनि जी इताअत नथो करे, मालदार हुजण जे बावजूदु सुञो हूंदो, इहो माल फ़ाइदो न ॾींदुसि। मालदार हुजण जे बावजूदु हिन जे मथां कर्ज़ एॾा हूंदा जो वार फाथल हूंदुसि। मालदार हुजण जे बावजूदु परेशान हूंदो,
माना इहो सम्झ में आयो त अल्लाह जे हुक्म जी मुखालफ़त जे करे इहो मालदार माण्हू बि ख़ुशि न आहे त बाक़ी केरु कुझु गुज़ारींदो, माना सुकून वियो। बिल्कुलु ईअं अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जा फितरत जा 3 उसूल आहिनि वॾा। फितरती इंसान जा हिन काइनात खे जंहिं ख़ालिक़ काइनात ख़लक़ियो आहे उन हिन पूरी काइनात जा 3 फितरती उसूल रखिया आहिनि। हिकु ई त हिन ज़मीन खे अल्लाह तबारक व तआला इंसान जे अंदरि वंड विरासत करे विरहायो आहे। माना हिन ज़मीन जा टुकड़े टुकड़े जा मालिक आहिनि, को एकड़ जो, को 5 एकड़ जो, को 100 एकड़ जो, को कंहिं वटि कुझु बि कोन्हे। अल्लाह ताला विरासत करे हिन दुनिया जो, हिन ज़मीन जो, ओड़ी ज़मीन जो मालिक बनायो आहे। मालिक जे मथां लाज़िम आहे त हुन ज़मीन में फसल पोखे, ॿिज उछलाए, जेको बि उछलाए, जेको पोखे ॿिज विझे ज़मीन में, नथो विझे त अल्लाह तबारक व तआला उन ज़मीन खे आबाद कंदो, नथो विझे त अल्लाह ताला उन ज़मीन खे आबाद कंदो। जब सां, गंद सां, गाह सां माल चरंदुसि, सिज ख़ुदा जो उन ज़मीन खे साड़ींदो, बरसात ख़ुदा जी जो उन ज़मीन ते पवंदी त ख़ुदा उन ज़मीन खे आबाद कंदो। जब सां, गंद सां, गाह सां, कंहिंसां न कंहिंसां उनखे आबाद कंदो। इहो हिकिड़ो उसूल आहे। न त ॿिज पोखियोसि जेको खपेव थो, न त हिन में डब ऐं गंद गाह फुटंदा। हीअ दिलि असांजी ज़मीन आहे, ज़मीन। इन ते असां अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जे इताअत जो, क़ुर ऐं हदीस जो ॿिज पोखियूं त पोइ हिन मां असांखे पंहिंजे मर्ज़ीअ वारा फ़सुल मिलंदा, इताअत ऐं सचाई, इख़लास, मोहबत वारा फ़सुल मिलंदा। पर जे इन ज़मीन खे असां ईअं छॾे ॾिनोसीं, दिलि वारे ज़मीन ते कुझु बि न पोखियोसीं त सच पच इन मां डब ऐं गंद गाह कहिड़ा फुटंदा? जानवरनि वारियूं आदतूं ज़ाहिर थींदियूं, हैवाननि वारियूं आदतूं ज़ाहिर थींदियूं, जिन में भूतनि जो असरु थींदो असांजे मथां। हीअ दिलि असांजी शयातीन जिन जे कब्ज़े में हूंदी। इन ते गंद गाह जो फुटंदा त शैतान गंद गाहनि जे कढ आहे उहो हमिलो कंदो। इन जे करे हिन दिलि जे अंदरि उहा शइ रखो जेका तव्हांखे खपे थी। ॿियो फितरत जो अल्लाह ताला जे ज़ात जो उसूल आहे, थांव जे अंदरि जेका शइ हूंदी आहे उहा निकिरंदी आहे। असां रखंदासीं पाणी थांव में, गिलास में या जग में, छा ख़्याल आहे शरबत मिलंदो? कढंदासीं त रखंदासीं शरबत त भला पाणी मिलंदो? जेकॾहिं रखंदासीं ज़मज़म जो पाणी त असांखे छा सादो पाणी मिलंदो? जेका शइ रखबी उहा मिलंदी। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हीअ दिलि तव्हांजो थांव आहे, इन जे अंदरि अदब रखो, अख़लाक रखो, शराफ़त रखो, सच्चाई रखो, मुख़लिसी रखो, वफ़ा रखो, मोहब्बत रखो, क़ुरान रखो, हदीस रखो, माइटनि मिटनि रिश्तेदारनि जे बारे में इत्तिहाद ॿधी ऐं दरगुज़र करण खे रखो। इहे सभु शयूं रखो। पोइ जेकॾहिं तव्हां थांव में जेके शयूं रखियूं हूंदियूं, वक़्त ते तव्हां जॾहिं ढकणु खोलींदव उन थांव जो, ज़बान हिकिड़ो ढकणु आहे हिन दिलि जो, ज़बान चोरींदो त तव्हांजे ज़बान मां उहे ई शयूं निकिरंदियूं। मोहब्बत निकिरंदी, अख़लाक निकिरंदो, इज़त निकिरंदी, शफ़ा निकिरंदी, वफ़ा निकिरंदी। इहे सभु शयूं इज़त वारियूं निकिरंदियूं जेके थांव में रखियूं हूंदियूं उहे निकिरंदियूं। पर जेकॾहिं असां हिन जे अंदरि कुझु बि न रखियोसीं त ख़ाली रहंदी त शैतान जिन जब फुटाईंदा। अल्लाह ताला जे कुदरत जो कानून तव्हांखे मालूम थी चुको आहे। इन जे मथां शैताननि जो, जिन्ननि जो, फ़क़ीरनि जो, सायनि जो हमलो थींदो, ख़राब थींदो। पोइ 1000 भेरा शिकायत कयूं त साईं हे बीमार चाक नथो थिए, हिनखे वज़ीफ़ो ॾियो, हिनखे फीणू रखो, हिनखे शैताननि जो असरु आहे, हिनखे जिन जो असरु आहे, हिनखे सायो आहे। कुझु बि कोन्हे को, सिर्फ़ु अल्लाह जे दीन खां इहा दिलि ख़ाली आहे। इहो सीनो, इहो दिमाग़ ख़ुदा जे ज़िक्र खां, नबीअ जे तालीम खां गाफ़िल आहे, ख़ाली आहे। तॾहिं बसि इहो पातो आहे शैतान जिन हिनखे रुॻो हणी छॾियो, ॿियो कुझु बि कोन्हे। टियों अल्लाह ताला जे ज़ात जो फितरती हिकिड़ो हिन काइनात जे लाइ कामयाबीअ जो टियों उसूल हीअ आहे त अल्लाह ताला हर हिकु मख़लूक खे पंहिंजे अंदरि हिकु हैसियत ॾिनी आहे, हिकु रुतबो ॾिनो आहे, हिकु मक़ाम ॾिनो आहे। पोइ हर मख़लूक पंहिंजे हैसियत खे सुञाणे करे, पंहिंजे हुन इज़त, पंहिंजे वक़ार, पंहिंजे मर्तबे खे सम्झी करे हुनखे हज़म करे संभाले। इंसान चवे त जिन एतिरो शरीर शैतान छो आहे, उनखे मां कंट्रोल कयां, पाण फासंदो। ज़मीन जे, दुनिया जे जानवरनि जे मथां जेकॾहिं चवंदो हिनखे ताक़त कुदरत एतिरी छो आहे, शींहं खे, रिछ खे, हाथीअ खे, ऊठ खे, मां बि एतिरी ताक़त हासिल कयां, खावां पिया, बर्बाद थींदो। अल्लाह ताला हर मख़लूक खे पंहिंजे जिस्म, पंहिंजे कद काठ जे आधार ते बनायो आहे। उन्हनि जी हैसियत, रुतबो, वक़ार पंहिंजे जिन्स जे अंदरि रखियो आहे। उहो उनखे संभाले, उनखे हज़म करे। नथो हज़म करे सघे, इहा उनजे अंदरि बर्बादी पैदा कंदी। मिसाल ॾियां हिकिड़ो, असांजे पेट जे अंदरि मख़सूस जॻह आहे खाधे पीते जी। हद खां वधीक खाधोसीं त कोन संभाले सघंदो, बीमार थींदो। चलो भला जेकॾहिं जेतिरी ज़रूरत हुई खाधोसीं,
पोइ जेकर उहो खाधो असांजो हज़म न थियो त बि बीमारी पैदा थींदी। पाणी पीतोसीं जेकॾहिं पंहिंजे लिंगनि जे रगुनि जे ज़रिए लिंगनि में न विरहायो, पयो रहियो हिकु जॻह ते, मानी खाधीसीं, ॻोड़ो रखी पई आहे, चुरे नथी, हज़म नथी थिए, त ज़ाहिर आहे बीमारी पैदा थींदी। अल्लाह तबारक व तआला इंसान खे बि इंसाननि जे अंदरि तक़सीम कयो आहे। हिकिड़ा अमीर, हिकिड़ा ग़रीब, हिकिड़ा सोना सेबता, हिकिड़ा कोझा, हिकिड़ा ताक़तवर, हिकिड़ा कमज़ोर ज़ईफ़, हिकिड़ा वॾे वॾे मनसब ते उहिदेदार, हिकिड़ा वरी उन्हनि जा मुलाज़िम ऐं नौकर, हिकिड़ा ज़मींदार, ॿिया उन जा हारी। अल्लाह तबारक व तआला हिन दुनिया जे निज़ाम खे हलाइण जे लाइ इंसाननि जी तक़सीम कई आहे। हर हिकु माण्हू पंहिंजे पंहिंजे हैसियत खे सम्झे पोइ उनखे हज़म करे। हर हिकु माण्हू पंहिंजे पंहिंजे हैसियत खे सम्झे, सुञाणे, पोइ उनखे हज़म करे। जेकॾहिं पंहिंजे हैसियत खे नथो सुञाणे, हज़म नथो करे, अल्लाह तबारक व तआला उनखे पंहिंजी जहिड़ी करणी तहिड़ी भरणी जे उसूल ते हाणे फेराईंदो। जंहिं ज़मीनदार पंहिंजे हारियुनि जो क़दुरु न कयो, ख़्यालु न रखियो, सुभाणे अल्लाह ताला इन खां ज़मीन खसे इनखे ॿिए जो हारी बनाए सघे थो। जंहिं मालदार माण्हू अल्लाह ताला जे ॾिनल दौलत जो क़दुरु न कयो, दौलत खे ग़लति इस्तेमालु कयो, दौलत खे हज़म न करे सघियो, अल्लाह तबारक व तआला इन खां दौलत खसे करे इनखे फ़क़ीर पेनांगर बनाए सघे थो। हज़ारों दुनिया में मिसाल मौजूद आहिनि। हिन वक़्तु मिसालनि ॾियण जे एतिरो टाइम कोन्हे को। अॻे टाइम खां अॻिते वधीक चढ़िया था वञूं। ख़ुदा रा माफ़ बि कंदा कयो। ईद जे ॾींहुं कुझु चवंदा आहियूं त गॾिजूं था त इनखे कुझु थोरो दिलनि में अहसासु हिकिड़ो खणी वञूं इंसानियत वारो जेको असांखे हुजणु घुरिजे। हूअं नथा गॾिजूं, इन बहाने कुझु दोस्त जेके रहियल हूंदासीं पुॼी बि वेंदा, इन बहाने कुझु नसीहत बि थी वेंदी। माफ़ बि कजो, नाराज़ बि न थिजो, 2 मिंट वधीक लॻी विया। त अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जो उसूल आहे। हिकिड़नि खे अल्लाह तबारक व तआला वॾो उहिदो ऐं वॾो मनसब ॾिनो आहे। उन वॾे उहिदे ऐं मनसब जे करे उनजी जेका ज़िमेदारी आहे पंहिंजे माता पिता जे मथां, उहो हथु रखी करे ज़िमेदारी अदा कंदो अचे। जेकॾहिं नथो अदा करे, खुर्द बुर्द करे थो, पंहिंजी मर्ज़ी हलाए थो, अल्लाह ताला उनखे उन उहिदे तां मनसब तां लाहे करे उनखे ग़ुलाम ऐं ज़िलत जी ज़िंदगीअ में उछलाए थो, उनखे करे सघे थो। कोई जवान आहे, ताक़तवर आहे, पंहिंजे जवानीअ ताक़त खे ग़लति इस्तेमालु कंदो, अल्लाह ताला जो हुकुम न मञींदो, अल्लाह ताला उनखे मिस्कीन करे, ज़ईफ़ करे, कमज़ोर करे, मोहताज करे, बीमारियूं ॾेई करे बिस्तरे ते उछलाए सघे थो, जो कोई बि उनखे हथु न विझंदो। अल्लाह तबारक व तआला जा उसूल आहिनि जेके उन्हनि उसूलनि ते हलंदे जेको ज़िंदगी गुज़ारींदो, अल्लाह तबारक व तआला उन्हनि उसूलनि सां अल्लाह ताला बंदे सां राज़ी आहे, बंदो जंहिं हाल में ख़ुदा सां राज़ी आहे। पर अफ़सोस असां इहे शयूं विञाए छॾियूं आहिनि। रिवायत जे अंदरि ईंदो आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, बर्दाश्त ऐं बुर्दबारी रखंदा कयो, बर्दाश्त ऐं बुर्दबारी रखंदा कयो, पंहिंजे अंदरि सहप रखंदा कयो, बेइंतिहा सहप, सब्र। असां सम्झंदा आहियूं त सब्र हिनखे चइबो आहे जो मूंखे तकलीफ़ पहुचे त मां दाऊं न कयां, कोई धको हणे त रड़ियूं न कयां, उन सां विड़ा न, या मूंसां केरु नाजाइज़ी करे ज़ुल्म करे त मां उन सां पुॼी जो नथो सघां त पोइ चवां त बसि मां सब्र थो कयां। सब्र हिनखे न चइबो आहे। जे पुॼण जेतिरी ताक़त हुजे त मां करे ॾेखारियांसि त कीअं सब्र कबो आहे। न, नथो पुॼी सघां, हाणे चवां त सब्र थो कयां, इहो सब्र न आहे। कुवत जे बावजूदु जवाबु न ॾे, इनखे सब्र चइबो आहे। हिकिड़ो माण्हू मूंसां विड़े थो, मिसाल तौर ते, अल्लाह न करे कोई विड़े थो, मूंखे चङी तरह ताक़त आहे, मां हुन सां मुक़ाबिलो करे सघां थो, पर हुन जे बावजूदु, जवाब जे ताक़त जे बावजूदु सब्र करे वञा, चवां त मां बि विड़ंदुसि त मसइलो ख़राबु थींदो। उन ख़राबीअ में जेको फ़साद फितनो पैदा थींदो, उन फितने ऐं फ़साद खां बचण जे लाइ मां सब्र थो कयां, न त मुक़ाबले जी ताक़त मूं वटि बि आहे। हिनखे चइबो आहे सब्र। अमीर माण्हू आहे, ग़रीबनि जे मथां कुझु ॾाढो, कुझु ताक़त, कुझु रोब, कुझु ज़ोर हलाए थो। हाणे ग़रीब हुन सां पुॼी नथो सघे, ज़ाहिर आहे नथो पुॼी सघे, छा कंदो? पोइ चवंदो मां सब्र थो कयां। अल्लाह तबारक व तआला हिते इन ग़रीब, इन मज़लूम जो साथी बणिजी करे हिन ज़ालिम खां बदिलो वठंदो। पोइ उहो ताक़त जो ज़ोर हलाईंदड़ हुजे, पैसे जो ज़ोर हलाईंदड़ हुजे, पंहिंजे मनसब ऐं उहिदे ऐं कलम जो ज़ोर हलाईंदड़ हुजे, या पंहिंजे ज़ुबान जा लफ़्ज़ इस्तेमालु करे हुनखे नाजाइज़ी कंदो हुजे, अल्लाह तबारक व तआला खां बदिलो वठंदो। क़ुरान पाक फरमायो आहे, वमन यामल सूअन युजज़ बिही वला यजिद लहू मिन दूनिल्लाहि वलिय्यन वला नसीरा। जंहिं जेतिरियूं बुरायूं कयूं, अल्लाह जी फरमाए थो बुराईअ जो बदिलो बुरो अथव, बदिलो मिलंदो। बुराईअ जो बदिलो बुरो आहे, बदिलो मिलंदो। पोइ इंसान मथां उहो न सही सघे, तंहिंजे करे बुराईअ खां बचो। अल्लाह तबारक व तआला तव्हां असांखे ईद जो जेको ॾींहुं ॾिनो आहे, इन ईद जे ॾींहं में असांखे हिकिड़ी ख़ुशी मिलंदी आहे। सच पच इन ख़ुशीअ खे कामिल बनाइण जो तरीक़ो इहो आहे त पंहिंजे दिलनि खे साफ़ रखूं।
केतिरा ई असांजे रिश्तेदारनि मिटनि माइटनि में अणत वणत जा मामला थींदा आहिनि, पोइ थोड़ियुनि ॻाल्हियुनि ते हिक ॿिए खां परे थी वेंदा आहिनि। थोड़ियुनि ॻाल्हियुनि ते, एतिरियूं थोड़ियूं ॻाल्हियूं जेकर उन्हनि खे सभिनी जे साम्हूं बयानु कजे त ख़ुदि इहो ऐब आहे। सभिनी सां मिलियो सलाम कयईं, पर मूंखे वरी सलाम कोन कयईं। छो? जे हुन खां वीचारे खां विसरी बि वियो हुजे न त बि मुंहिंजे दिलि में इहो जबल ठहंदो। हाणे सोचजो, सभिनी खे सलाम कयईं, मूंखे कोन कयईं, माना मूंसां साड़ अथसि न, ओ फलाणीअ ॻाल्हि जे करे। हुनजे ज़हन में कुझु बि न हुजे, मां हेॾां बुंड ॿधी छॾियो नफ़रत जो, इन ॻाल्हि जे करे हुनखे हमनत में हे हमरा परे थी वियो। मामूली रंजशुनि जूं ॻाल्हियूं जिन ते भाइरनि खां चुचा पिया आहिनि, दोस्त औलाद अबे अम्मा खां, ज़ाल मुड़ुस जे अंदरि इख़्तिलाफ़, सोचनि मासातनि में इख़्तिलाफ़, रत जा जिगरी भाइर जेके हिक अबे अम्मा जो औलाद आहिनि, उहे हिक ॿिए खां परे लॻाए पिया आहिनि मामूली ॻाल्हियुनि ते। हालांकि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मुस्लमान पंहिंजे मुस्लमान भाउ सां जॾहिं मिलंदो आहे मोहबत सां भाकुर पाए ईद जे ॾींहुं, तो वरी हिक ॿिए खे हथ ॾेई करे मोहबत सां हिक ॿिए खे हीअं धूणा ॾींदा आहिनि, हथ ॾींदा आहियूं न। अल्लाह जे रसूल फरमायो, इन्हनि जा ॾोह ईअं छणंदा आहिनि जीअं मौसम में वण जे मथां जेके पन पुराणा थींदा आहिनि उहे छणंदा आहिनि, इन जा ॾोह ईअं छणी वेंदा आहिनि। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पंहिंजे मुस्लमान भाउ खे मोहबत सां ॾिसी करे मुस्कुराइण बि सदको आहे, ऐं सदको 70 मुसीबतुनि खे टारींदो आहे। असांजी आदत हूंदी आहे, जंहिंसां थोरी रंजश हूंदी न, रंजश थोरी बि हूंदी उन ॾे निहारबो ई न, या उन खां इहो पासो कतराए वञिबो जीअं सम्झे त मां हिनखे ॾिठो ई कोन्हे को न। हीउ अॼोके ईद जो ॾींहुं दिलनि मां इहा कट ऐं ज़ंग लाहिण जो ॾींहुं आहे, हक़ीक़ी ख़ुशियूं हासिल करण जो ॾींहुं आहे। पंहिंजे अबे अम्मा सां जेकॾहिं कंहिं ॻाल्हियुनि ते नाराज़गी आहे, ख़ुदा जो कसम आहे उन्हनि खे विसारियो, इन्हनि जे क़दमनि में किरो। मालूम आहिनि मूंखे उहे ॻाल्हियूं जिते औलाद पीउ माउ खां परे आहे, जिते पीउ पंहिंजे औलाद खां परे आहे। पीउ जेकॾहिं पंहिंजे औलाद ते शफ़क़त करे उन्हनि खे न सेखारींदो त दुनिया जो कहिड़ो माण्हू आहे ॿियो पीउ खां वधीक जेको हुनजे औलाद खे सेखारींदो। अंदाज़ो त करे ॾिसजे यार, औलाद जेकॾहिं पंहिंजे पीउ खे ख़ैर ख़्वाह नथी सम्झे त पीउ खां वधीक हुनजो ख़ैर ख़्वाह केरु थींदो जेको हुनजे मथां शफ़क़त जो हथु रखंदो। इहे नफ़रतुनि, अदावतुनि, नंढड़ियुनि रंजशुनि असांजे दिलनि खे भोरे भनी हिक ॿिए खां परे करे छॾियो आहे। मामूली ॻाल्हियूं, मां हिन ते हिकिड़ो मिसाल ॾियां। पुराणे ज़माने में अरब जे अंदरि दावतूं थींदियूं, दावतूं, पोइ उन्हनि दावतुनि में हुननि जी आदत हूंदी, अॼु बि उन्हनि में आहे रवाज किथे किथे इहो, जेके दोस्त ईंदा हुआ उन्हनि वटि महिमान बणिजी जिन खे दावत ॾींदा हुआ, पोइ उन्हनि जे लाइ हू छा कंदा हुआ त असां जीअं बुसरी तयारु कंदा आहियूं, विच में गुड़ या मिठाई या खंडु मखण विझंदा आहियूं, ॿई पासा मानीअ जा तया हूंदा आहिनि, हू छा कंदा ईअं गोश्त पचाए तयारु करे मानीअ जे अंदरि विझंदा। जीअं असांजे उर्दू स्पीकिंग वारनि दोस्तनि वटि मसाले वारी मानी या पटाटे भाॼीअ वारी मानी, बपुड़ मानीअ जा विच में भाॼी हूंदी आहे, अहिड़ी तरह सां हू गोश्त विझंदा हुआ। जेको माण्हू महिमान थी ईंदो हो उनखे मानी गोश्त वारी पेश कंदा हुआ। गोश्त लज़ीज़ हूंदो, मानी पकल टाइट थियल बुसरी नमूने कड़क थियल मानी, मज़े सां हुनखे कटे करे पीसनि में बि उनखे विराए करे उनखे ॾींदा, ॾाढी लज़ीज़ हूंदी, लज़तदार हूंदी। पोइ हिकिड़े दफ़े ईअं थियो त महिमान जेके आया उहे महिमान मीज़बान जे अंदाज़ खां वधी विया। गोश्त वारियूं मानियूं बेइंतिहा तयारु थियल हुयूं, पर उन्हनि खे हिकिड़ी हिकिड़ी करे ॾींदा विया त खपी वियूं। नतीजो इहो पियो निकिरे त जेके ख़िदमत वारा पंहिंजा पंहिंजा मिट माइट, अज़ीज़ दोस्त, रिश्तेदार, सोट मासात, पंहिंजा पंहिंजा क़रीब मोहबत वारा ख़िदमत में ख़ादिम जेके थी करे गॾु हुया ख़िदमत वारा, उन्हनि खे उहा गोश्त वारी मानी न पई मिले। हाणे मेज़बान चयो त यार कसु कसर में भला महिमान असांजे अंत खां अंदाज़े खां वधी विया आहिनि, भला ॿाहिरियां आहिनि महिमान आहिनि, उन्हनि खे सुठे नमूने सां इकराम करे उन्हनि खे उहा मानी खाराए था छॾियूं, असां भला पंहिंजा आहियूं, भला जेकॾहिं अॼु रुखी मानी खाधीसीं बिना गोश्त वारी त भला ठीकु आहे। ईअं कंदे कंदे महिमान त मानी खाई विया, पंहिंजनि खे ख़िदमत वारा जेके आहे उन्हनि खे हिन इहा ॻाल्हि ॿुधाई त भाई अॼोको ॾींहुं ज़रा यार क़ुर्बानीअ जो आहे, थोरी हीअ ॻाल्हि पेश आई आहे, थोरी कसु कसर में तव्हां बि मूंसां साथ निभाइजो। बिना गोश्त वारी मानी पंहिंजे लाइ नसीब में आहे। वरी ॿिए दफ़े कमल इंशाअल्लाह ताला थींदो त पोइ सभिनी दोस्तनि खे गॾे करे वरी VIP दावत करे खाराइबो। उहा मानी ख़ाली सभिनी खे ॾींदा विया।
हिकिड़ो माइट उन्हनि मां अहिड़ो उथियो, चई छो यार सॼी दुनिया गोश्त वारी सुठी मानी इज़त सां खाई वई, असांजी एतिरी बि इज़त न आहे, असांजी एतिरी बि इज़त न आहे, असां रुॻो ख़ाली मानी खाऊं, असांजी वैल्यू माना हिन वटि कान्हे का। फलाणो आयो, फलाणो आयो, फलाणो आयो, फलाणो आयो, मां ॾिठा उन्हनि सां जो हिनजी थोरी रंजिश हुई। फलाणो आयो, फलाणो आयो, उहे बि असां खां वधीक थी विया, उन्हनि खे बि इज़त इकराम सां मानी मिली, असांजी एतिरी बि इज़त कान्हे का। हीअं चई करे उथियो, हीअं चई करे उथियो। बसि असांखे हिन दावत में अॼु खां पोइ न आहे अचिणो, बसि हाणे ख़बर पइजी वई पंहिंजा न परा वञे। उहो जेको मेज़बान हो इंतिहाई सियाणो ऐं समझदार हो। छा कयईं, कुझु ॿ चारि मानियूं गोश्त वारियूं बचाए कंहिं जॻह ते लिकाए रखियूं आहिनि, त पंहिंजनि मां बि जेको कुरकुरो कंदो हुनखे ॾींदुसि, टुटण न ॾींदोमांसि। उहा मानी खणी करे उन पंहिंजे उन हमराह खे ॾिनई त नाराज़ छो थो थी, भुल में मानी तोखे ॾेई विया आहिनि, या तुंहिंजी मानी मां हिते रखी, हीअ मानी तुंहिंजी। हाणे मानी जॾहिं ॾिनईसि, हाणे जवाज़ त ख़तमु थी वियो न, उहो त ॿियनि जे लाइ सुठी, असांजे लाइ कसी, हाणे जवाज़ ख़तमु थियो, हाणे ठरी पए। जॾहिं हुन ख़ामोशीअ सां उहा मानी खाइण शुरू कई, तॾहिं हिन लफ़्ज़ जेके चया आहिनि, उहे लफ़्ज़ सोन जे पाणीअ सां लिखजनि त बि हक़ अदा न थींदो। हिन मेज़बान चयो त भाई महिमाननि जे लाइ गोश्त वारी इज़त इकराम वारी मानी हुई, पंहिंजा जेके हुयासीं कस कसर में हिक ॿिए सां चूंकि ॿधल हूंदा आहियूं, पंहिंजनि जे लाइ बिना गोश्त वारी मानी हुई। माफ़ कजो, मां तव्हांखे पंहिंजो सम्झो तॾहिं तव्हांखे इहा मानी ॾिनी। ॻाल्हि दिमाग़ में वेहे थी? माफ़ कजो, मां तव्हांखे पंहिंजो सम्झो तॾहिं तव्हांखे मां बिना गोश्त वारी मानी ॾिनी। मूंखे हाणे सम्झ में अची वियो त तव्हां पंहिंजा नंढा लफ़्ज़ आहिनि, कोन था दिलि खे भञनि। चईंसि माफ़ कजो, तव्हांखे मां पंहिंजो सम्झो तॾहिं हाणे सम्झ में आयो त तव्हां पंहिंजा मुंहिंजा भाउ पंहिंजा, त चइबो ई हुनखे आहे जेको कस कसर में ॾुख सुख में साथ ॾे। पोइ पंहिंजा पंहिंजनि खां टुटिया था वञनि, कस कसर में कॾहिं खां भॻा था वञनि। सॼी दुनिया में दोस्तीअ जो आसरो आहे, सॼी दुनिया के दोस्तनि खे दावतूं ॾींदो, पंहिंजे चाचे जे घर न वेंदो। अल्लाह, थोरी ॻाल्हि तां रंजस, मामे जे घर न वेंदो, नानीअ जे ॾाॾीअ जे न वेंदो, भाउ वॾे जे घर न वेंदो। हे ईदूं असां मुस्लमाननि जूं, इहे रंजिशूं असां दिलनि जे अंदरि समाए रखियूं आहिनि, इन्हनि खे जॻह ॾिनी आहे। असां दिलि जे अंदरि अल्लाह अल्लाह जे रसूल जे दीन जे तालीम खे न रखियो आहे, तॾहिं असांजे दिलनि ते इहे ज़ंग नफ़रतुनि अदावतुनि जा कट ऐं ज़ब ऐं गाह फुटी विया आहिनि, तॾहिं असांजे वजूद मां इहे शयूं थियूं निकिरनि। असां जेकॾहिं दीन खे इस्लाम खे दिलि जे अंदरि फुटाईंदासीं, विझ रखंदासीं, त इंशा अल्लाह ताला नओं नसुल असांजो जेको हूंदो उहो अदब ऐं अख़लाक वारो मोहबत भरे पैदा थींदो। असांजी नफ़रतूं रखी पंहिंजे औलाद खे बि जॾींदा आहियूं त न फलाणे जे घर न आहे वञणो, फलाणे सां दुआ सलाम न आहे करणो। हे असां वॾा थी करे इहा तालीम ॾींदासीं त पोइ सुभाणे औलाद असांखे कहिड़ी दुआ ॾींदो त असांखे बाबे चोरियो हिननि माइटनि खां। अॻिते हली करे इहा औलाद जॾहिं वॾी थी वई, हिननि खे इन शइ जो अहसासु थियो त इहे थोरियूं मामूली ॻाल्हियूं हुयूं जिन जे करे असां टुटासीं, बाबे जन ग़लति हुया। पोइ इहा औलाद पंहिंजे पीउ खे, चाचे खे, ॾाॾे नाने खे जिन हिनखे चोरियो उहे दुआ ॾींदा, इज़त जे निगाह सां ॾिसंदा। हे असांजो वॾनि जो असरु अहिड़ो आहे। पोइ चवंदा आहियूं त नंढा असांजा नई पोच सॼी ख़राबु आहे। असां वॾनि त वरी छा चवां, असांजूं वॾनि जूं ख़राबियूं आहिनि वॾियूं। लिहाज़ा ख़ुदा वास्ते दिलनि जे अंदरि नरमी रखो, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जी इताअत जो विज दिलि जे अंदरि पोखियो। इहे सभु रंजिशूं छॾे सच पच जेको रंज हुजे न उनखे हथियूं वञी परचाइण वञो। थोरो थोरो कस त खाओ, थोरी कस खाओ, थोरी। अॼु मुंहिंजो चवणु वठो, थोरी कस खाओ, जेको रंज हुजे न उनखे वञी करे भाकुर पायो, ज़ोरी पायो। तव्हां हिकिड़ो ॿिन्हिनि मां को हिकिड़ो रुॻो कस खाए, जे ॿई रोई करे हिक ॿिए सां ख़ुशि न थी वञनि त पोइ मूंखे चइजो। कोई करे त ॾिसे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो सहाबी हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला हुज़ूर जे मेंबर ते मुसल्ले ते वेही करे फरमाए पियो, वक़्त जो ख़लीफ़ो हो, अल्लाह जे नबीअ जो जानशीन हो, चवे पियो ॿिनि माण्हुनि मुस्लमाननि मां हिकिड़ो कस खाए, कस खाइण में जेकॾहिं इज़त खुटी वञेसि न क़यामत जॾहिं मूंखां वठे। कस खाइण खे ख़ुदा वधीक नवाज़ींदो आहे। कस खाइण वारे खे अल्लाह तबारक व ताला दुनिया में बि इज़त ॾींदो आहे, आख़िरत में बि इज़त ॾींदो आहे। मिसाल ॾियां त वॾा मूं वटि मौजूद आहिनि पर टाइम कोन्हे को।
अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजे वेहण खे ॿुधण ऐं ॿुधाइण खे क़बूल मंज़ूर फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।